ए डुमर तरी ले रे गा, मारत हे दतारी गा, डुमर तरी ले रे गा, मारत हे दतारी जी। भक्कू रे, ए भक्कू। अरे भगेला, तोर ददा तोला बुलावत हे रे। हाँ, जात हँव। मारत हे दतारी गा, डुमर तरी ले रे गा, मारत हे दतार। अरे चुप! का समझे वे? ये गाना अउ नाचा ला तैं, हैं? भाग इहाँ ले। हाँ ददा, का हे गा? काबर बलाए? अरे बेटा, तोर ससुर के संदेसा आहे रे, हमर बहू ह अब घर गृहस्थी लायक हो गे हे। अवइया इतवार के बाद जाके बिदा करा लेबोन। कोन ह संदेसा भेजे हे गा? अरे तोर ससुर ह रे। आय? मोर ससुर? कहाँ ले आगे गा? अब ये ससुर कइसन होथे गा? कहाँ रहिथे हो? अरे बइहा, तोर घरवाली के ददा हा तोर ससुरे तो लगथे ना। आय? घरवाली? कहाँ ले आगे गा घरवाली? मोर समझ में तो कुछ नहीं आवत हे ददा। अरे भकला, ओ नवागांव के मोर महाप्रसाद रहिथे। हाँ। ओकर संग हमन बदे रहेन के तोर बेटा या बेटी होही, हाँ। तो मैं अपन बेटा या बेटी जउन होही, दूनों झन समधी बनबो। फेर का होइस? फेर तें ह हमर घर अवतरे अउ महाप्रसाद के घर नोनी अवतरिस। फेर का होइस ददा? फेर का? 2 बछर बाद अक्ती के दिन तोर अउ ओकर नोनी के बिहाव होगे। त मोर बिहाव होगे गा? हम तो अपन बिहाव ल नइ देखे हन गा। अरे बेटा, बिहाव झन का, बिहाव कहिथे, बिहाव याने शादी। आय? मोर बिहाव शादी दोनों होगे गा? हम तो ना अपन बिहाव ल देखेन, ना शादी ल देखेन गा। अरे भकला, शादी अउ बिहाव एके बात ए। जब तें 2 बछर के रहे, कइसे देखते? अब ये इतवार के बाद अपन ससुर करा जाबे अउ बिदा करा के हमर बहू ला ले आबे। हम नइ जान, हमला लाज लगथे गा, जा ना, तिही अपन बहू ले आबे। वाह रे भकला, अपन घरवाली ला लाय में तोला लाज लागही? तोही ला बलाय हे तोर ससुर हा। ददा, अपन घरवाली ला मेंहा चिन्हूं कइसे गा? मैं तो कभू देखे नइ हों। अरे बइहा, तोर ससुर के एक झन बेटी हे अउ एक झन बेटा हे। तैं तैयारी कर ले, अभी 8 दिन हे। बने एक दू ठन नवा कपड़ा ले ले, पनही ले ले अउ बने रंग ढंग के रहिबे। संतोष। हाँ कका। मैं तो सुना रहेंव अलवा जलवा बाबू, अब ये तोर पारी हे, चल तैं सुना। अइसे? हाँ। महूँ सुनाए लगही ना? हाँ। कका। हाँ। देखो संगवारी हो, ये बछर के जम्मो कार्यक्रम ला बने ढंग ले तैयार कर लो, गम्मत नवा नवा बना डारो। मोहन भाई तो शहर चले गे हे, अउ 2-3 महीना नइ आय, कहत रहिस ओखर दादा हा। अइसे करो, काली वो भकला ला बला के ले आ, जोकर बराबर दिखथे ओहा, अउ थोकुन मटक घलो लेथे, ठीक रही ना? हव दाऊ जी, बने कहे, ठीक हे, काली बला के ले आहूं। चलो, साज बाज मिला के रिहर्सल कर लो। हाँ। अउ देखय ते बिनय नहीं। अच्छा। अउ बिनय ते ना खाय जी। ना खाय। अउ खाय ते राखे नहीं कका। हाँ। अउ सीधा बैकुंठ। देख रे भगेला, हाँ। ये गांव के नाला ला नहाकबे, हाँ। तहां ले थोरिक दुरिहा में आमा के बगीचा हे। अइसे? ओला नहाक के जाबे। हाँ। तहां ले तोर ससुर गांव परही। हाँ। कोनो रद्दा चलइया ला पूछ लेबे। हाँ। उही तीर एक ठन बड़े जान बर के झाड़ हे, हाँ। उही करा तोर ससुरार हे। अइसे? अब नइ भुलाहूँ ददा। दाई ह ये रोटी पीठा जोरे हे गा, तेला का करना हे? एक ठन डब्बा में बंधा हे, तेला अपन सास ला देबे। हाँ। अउ छोटे डब्बा ला बहू ला देबे। हाँ। समझे? हाँ। अब जा, कहूँ बिलम्बे झन। हाँ, हाँ। दाई के घला पाँव पर लेथंव। चल रे भगेला, ससुरार। कइसे होत होही ससुरार हा? सास, ससुर अउ वो सारा हमर ददा के बहू। चल रे, चल, चल भगेला, चल। वो दे, नाला आय। हाँ, वो डहर सब नहकत हे। उही डहर ले वो पार चलंव। भइया, ए भइया, अरे काका, सुन तो, भइया, ए भइया। कोन? मोला कहे? हाँ, हाँ, हाँ भइया, तेही ल कहेंव। काय बात हे? भइया, ससुरार गांव इही हे ना? ये बगीचा के पार, बड़ जान झाड़ हे ना? उही मोर ससुरार हे का? तोर ससुर कहाँ रथे? उही करा। तो बस, उही तोर ससुरार हे। ठीक हे भइया, ठीक हे। भइया, बने बताय गा। अच्छा बता भइया, मोर सास अउ ओखर बेटी मन उही घर म रहिथे ना? जा ना भइया, देख ले, वो दे तो बर के झाड़ दिखत हे। ठीक हे भइया, ठीक हे। जावत हों। ये दे, बर के झाड़। ये तो, ये घर हे, अउ वो डहर घरो घर हे। अब मोला कहाँ जाना चाही? चलो, पहिली ये डेरी वाले घर म चलो। हाँ, कोन आस रे भइया, कहाँ ले आय हस? दमाद हंव जी, ससुरार आय हंव। अरे भाई, मैं तोला नइ चिन्हों रे, काखर दमाद अस? अउ तोर ससुराल कहाँ रे? तोर समधी के बेटा हंव जी, अपन बाई ला लेगे बर आय हंव। तोर गांव का हे रे भाई? अउ तोर ससुर के नाम का हे? मोर ससुर के नाम हे मनराखन। तहीं हस ना? मैं मनराखन नोहों, मोर नाम जीवराखन हे। मनराखन मोर भाई आय। आय? ओखर घर वो बाजू में हे। अइसे? चल मोर संग। हाँ, हाँ, चल। मनराखन भइया हे का? हाँ जीवराखन भइया, आ ना भीतरी का, दरवाजा खुले हे। दाई, पाँव परत हों। खुशी रह बेटा, खुशी रह। तोर कका ससुर के घलो पाँव पर ले बाबू। पाँव परत हों कका। लोटा म पानी निकाल के दे दे बेटी। अच्छा भइया, दमांद बाबू दू चार दिन तो रहबे करही ना, एक आध दिन सब्बो जन हमर इहाँ बियारी कर लूहू। ले, का होही? अउ घर में सब बने बने हे बाबू? बिहाव के नेंग के बाद पहिली बार आय हस बाबू। हाँ। सुनत हव? हव, इही करा हवंव। अरे दमाद बाबू बर चाहा पानी के प्रबंध नइ करत हव? इही करा हंव। नोनी चंदा ह हलवा अउ भजिया बनात हे, तहाँ ले चाहा बनाहूँ। खटिया ला जठा के दरी बिछा देवंव का? बाबू थोरिक हाथ पाँव सोझिया लेही। हाँ, अउ बाबू समधी के का बूता चलत हे? वो दुकान बने चलत हे ना? हाँ बाबूजी, दुकान बने चलत हे। एतवार अउ बुधवार के बाजार तको जाथे। दुकान में बइठथस नहीं बाबू? मोला दुकान में नइ बइठन दे कका। थोरिक बने जान समझ ले, तहाँ ले बइठबे कहिथे। हाँ बाबू, तुही मन तो दूनों के हो, अउ अब चंदा घलो सेवा जतन करही। चलो ददा, बइठो, नाश्ता पानी रखा गे हे। तुहर मन के नाश्ता करत ले चाहा बना डारथों। चलो बाबू, नाश्ता पानी कर लो, तहाँ ले थोरिक आराम कर लूहूँ, तहाँ ले परिवार वाले अउ सगा मन संग भेंट कर लूहूँ। दू चार दिन तो रुकबे करहूँ ना। बुधवार तक आ जाहूँ केहे ददा ह। ठीक हे। काली मेंहा दुरुग जाके तुहर मन बर कपड़ा लत्ता अउ बर थोरिक बहुत सामान लेना हे। चाहा तको बन गे, लेवव चाहा। बेटी, वो बड़े कुरिया म बाबू बर दसना दसा दे। हव। आराम करही। जठा दे हों ददा, भेज दव ओनला। चलो बाबू, थोरिक आराम कर लव। हाँ, ये दे कुरिया म जठाए हे ना? हव। उठो ना, उठो ना। ददा तैयार बइठे हे, तुमला घुमाए के रद्दा देखत हे। अरे, ते कतेक जुआर ले आय हस? आ ना, आ ना, बइठ ना, आ ना। नहीं, नहीं, अभी बइठे के बेरा नहीं हे, जेवन तैयार करना हे। तुहरो रद्दा देखत हे ददा। हाथ मुंह धो लो, गांव घूम के आ जाव। वइसे आज पंचायत डहार ले नाचा रखे गे हे। ददा एक दिन बतात रहिस हे, हमर दामाद बाबू ला नाच गाना बने लागथे। मैं जल्दी जेवन बना देथों, चले जाहूं। तहूं जाबे तब जाहूं। नहीं, नहीं, गांव वाला मन का कही? अरे, गांव वाला मन का कही? कोनो आन आदमी संग तो नहीं जात हन। चलो, ददा अगोरत हे। चलो बाबू, गांव डहर तुंहर भेंट करवा दंव अपन जान पहिचान मन ले। हाँ, चलो। बाबूजी, आज गांव में नाचा होवे सुने हंव। तुमला कोन बताइस? बस अइसने सुने हंव, वो प्रसिद्ध नाचा हे कहात रहिन। देखहू का? ठीक हे, बियारी करके चले जाहू। तुहू मन जाहू तब ठीक हे। अरे, मैं कहाँ जाहूँ, तुमन दूनों चले जाहू। चंदा बेटी, हव। ले जल्दी जेवन परस दे, खा के तुमन दूनों नाचा देखे बर चले जाहू, अउ जल्दी आ जाहू। हव, जेवन परसा गे ददा। बेटी, वो फूल ददा के घर ले कुर्सी मंगवा के बने बइठ जाहू। हव ददा, हव। चलो, अब घर चलन। बाबूजी अउ दाई रस्ता देखत होही। हाँ, मजा आगे गम्मत म, हे नी? हाँ, तुहू मन तो करथो कहिथे। अरे, अइसने मन मढ़ाए बर करथन। चलो, ए पारी देवारी तिहार म दिखाहू। ए तन दू दिन के साथी, ए तन दू दिन के साथी। माटी हे रे संगी, माटी हे गा, माटी हे रे संगी, माटी हे गा। ए तन दू दिन के साथी हे ना, ए तन दू दिन के साथी हे ना। देख बेटी, सियान मन के बने सेवा करबे, अउ बाबू के सेवा जतन में कमी झन करबे। हव। दमाद बाबू, कहीं ऊंच नीच होइस होही, त माफी दूहूं। नहीं बाबूजी, तुम तो हमर मन के सियान हव, हमला बने आशीर्वाद दव। पाँव परत हन बाबू। पाँव परत हन बाबू। जियत रहो बेटा, खुशी रहो। सोर संदेश भेजत रहिना। हव बाबूजी, हव। दाई ददा ते हाँ मानत रहिबे, तोर ससुर अउ सास ओ। दाई ददा ते हाँ मानत रहिबे, तोर ससुर अउ सास ओ। सत्यवाने सही तोर पति हे, झन करबे मन ला उदास ओ। अभी रंग तरंग में आप सुन रहे थे लघु नाटिका दामाद बाबू। प्रतिभागी कलाकार थे मोबिन शम्स, श्याम वर्मा, मधु साहू, दीपक हटवार, अनिल सालोमन, वीरभान साहू, शाहिद हुसैन और के परेश। लेखक थे श्री लालराम कुमार सिंह और प्रस्तुतकर्ता थे शाहिद हुसैन।